हेलो, हाय, नमस्कार, कैसन बानी जरुआ सभे। हम दीपांजलि यादव और आज बहुत ही अच्छा एकदम सुहाना मौसम कइले बा। मन कइला से कि रउआ सबके बीच में कुछ वीडियो बना के डाली। वैसे तो हम वीडियो बना के डाली नहीं, हम डायरेक्ट लाइव आवे नहीं, रउआ सबके पता बा। लेकिन आज पहली बार और रउआ सब भी आई जा, प्यार दुलार आशीर्वाद दी जा, हमरा गाना के सुनी जा। खास करके वीडियो बनावे के मकसद इहे बा कि हमार बहुत सारा गाना रिलीज भइल बा ब्लैक म्यूजिक से और दीपांजलि यादव ऑफिशियल और एंगल से भी। तो रोज़ सुबह सुनी जा, प्यार दुलार आशीर्वाद दी। और आज देखिए, आज मौसम कितना अच्छा लागत है एकदम देखे में। हवा भी बहुत ही अच्छा बहत रहा, लेकिन अभी बंद हो गई ला। और देखिए ऐसे ऐसे मौसम में हम झूला पे बैठ के झूला तनी बहुत ही अच्छा लागता। जरा जरा झूले के बाद वो सभी आ जाए जा झूले खातिर। और ख़ास बात तो ये कि ब्लैक म्यूजिक से हमारा बहुत ही अच्छा गाना रिलीज हुई बा। कि ये सैया जे ये राजा जी दूर हटीना ऐसे बूता के दिया सटीना ए सैया जी। एल्बम के नाम है ए सैया जी। और रुआ सभी सुनी जा, वीडियो भी रिलीज हो चुकल बा ये गाना के। और प्यार दुलार आशीर्वाद भी बहुत सारा गाना रिलीज भइल बा। अभी खेसारी भैया के भी एगो गाना रिलीज भइल बा कि जीजा हम पे ना लाइन मारे जी, और जे सपना में आवे खेसारी जी। तो ये गाना की भी सुनी, बहुत ही प्यारा प्यारा गाना रिलीज भइल बा रुआ सबके बीच में। और प्यार दुलार आशीर्वाद दी। और ख़ास करके हमने के शेरे बिहार लालू चाचा, उनको गाना आज रिलीज भइल बा एगो कि परवल दी है नाही टक्कर कबवालू के केहू जोड़ा केहू जोड़ा केहू जोड़ा ना लगाई चाचा लालू के केहू जोड़ा ना लगाई चाचा लालू के। तो रुआ सभी सुनी जा और देखिए कितना अच्छा एकदम सुहाना मौसम कैले बा। रुआ सभी देख सकते हैं। वाह, देखिए अब एकदम ठंडा ठंडा हवा बहता, अच्छा लागत आप। और सबसे पहले तो बताइम जा रउआ सभी कि कैसन बानी जा, और कमेंट में बताई। बहुत जल्द रउआ सब के बीच में हम लाइव भी आई, रउआ सभी जुड़ब जा, बात करब हमरा से और आशीर्वाद दे हम रउआ लोग आके। और वो सबसे रिक्वेस्ट बा, आग्रह बा कि रउआ सभी गाना के सुनी जा और खूब ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। अगर अच्छा लगे रउआ लोग के तो खूब ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। और अपन प्यार दुलार आशीर्वाद हमेशा हमरा ऊपर बनैले रही, यही तेरी जैसे हमेशा प्यार देले बानी। खूब प्यार दुलार आशीर्वाद हमरा के देते रही अपना यह दीपांजलि के, ताकि मनोबल बढ़े और आगे भी कर सकी। और रोज़ सबके बीच में अच्छा अच्छा प्रोजेक्ट हम ला सकी, रोज़ सबके सुने खातिर साफ सुथरा एकदम। खूब यही तेरे प्यार दुलार आशीर्वाद बनैले रही जा और खूब आशीर्वाद दही। धन्यवाद।